चलो उस्ताद जी करो सेंटर सारी रखना पड़ेगा चिकन कर दे राड़ भी पड़ी है सराग का भी सेंटर करे अगले का अंगूठे वाले है अंदर तो नहीं हो वो तो सेंटर उधर सेंटर वाली आई बोल मना है ना मुझे मारनी वो शराब ले शराब मारना ये मार लिया इधर मैंने सीधी गालो फ्राई थोड़ी जी एकदम बहुत थोड़ी भाई किधर नु की बना रहे सारी आई रख लो अब नाल स्मेल भी देना कैमरे थोड़ी जी है ना सट मार पीछे इधर नु अब मत फाड़ के ला दे हां हां इधर दे यार उत्तो नहीं यार कर दे यार सट मार ए उधर पेन नु मार हम मथे तो बस एक टांका लाना तो टेंशन उठा दे वाह
ਨੂੰ ਆਪਣਾ ਬਰਾਬਰ ਕਰਕੇ ਇੱਕ ਇੱਕ ਟਾਂਕਾ ਲਾਣਾ ਤੇ ਕੱਲ ਨੂੰ ਸਰਾਖ ਮਾਰਨਾ ਤਾਜੀ ਗੋਸ਼ ਨੂੰ ਹੋਏ ਗੋਸ਼ਤ ਨਿਕਲ ਜਾਏਗਾ। ਬਾਤ ਵੀ ਬਣਾਈ ਕਾਲਰ ਵਿੱਚ ਸਲਵਾਰ ਹੋਰ ਕੁਝ ਨਹੀਂ ਕੱਢ ਕੇ ਬਣਾਉਂਦੇ ਆ। ਖੁਸ਼ੀ ਦੇ ਵਿੱਚ गाय रखो तो मछली कैसी है 40,000 ਦਾ ਲਿਆ ਔਰ ਪੋਪੋ ओप्पो केड़ा वाला ਮਾਡਲ ਦਾ ਨਾਮ ਹੈ 64 ਮੈਮਰੀ ਇਹਦੇ किने 64 4 के होते तो 8 128 के 4 पे 8 के फर्क ही तो इन्हें जो लगदे संचार से उठा ले मैं आप नहीं ले ਗੋਸ਼ਤ ਮਾਰ ਲਿਆ ਸ਼ਰਾਬ ਫਿਰ ਉਹ ਨਹੀਂ ਬੋਲੀ ਲਿਆ ਉਹ ਤੇ ਪਿੰਨੇ ਪੂਰੀਆਂ ਪੂਰੀਆਂ ਨੇ ਖਰਾਬ ਬਣੀਆਂ ਨਾ ਮਾਰ ਕੇ ये बस ते तितली ते टमाटर ਇਹ ਬੱਕਰੀ ये ले ला ਇਹ ਖੋਤਾ 6 छड्डा ਲੋ ਜੀ ਸਾਹਿਬ नहीं ये तो कोई जानते भी आओ कि सिर्फ जन्म काटेंगे ਨਹੀਂ ਸੈਟਿੰਗ ਕਰੀ ਦੀ पीछे जरा बोलना और गाड़ी को बुलाने के लिए आप हो गया ना कैंची तैयार ਪ੍ਰੋ ਪੈਟਰ ਸਵਾਦ ਅਲੀ ਲਿਖ ਠੀਕ ਹੋ यार ए पेन में उतर जाती एंगल ध्यान कर देखो तो भारी ठोकी है ना फिर पता लगेगी बोलियां ओ हो गई